श्रीमन्महागणाधिपतये नमः। श्रीगुरुभ्यो नमः। श्रीसरस्वत्यै नमः। हरिः ओम्। अस्य श्रीपराभवनामसंवत्सरस्य उत्तरायणे वसन्तऋतो वैशाखमासे शुक्लपक्षे अद्य चतुर्थे उपरि पञ्चम्यन्तसौ वासराद्वासरस्तौ भौमवासरे अधिदिवसनक्षत्रे मृगशिरानक्षत्रे महानक्षत्रे अश्विनीनक्षत्रे मेषस्थिते श्रीसूर्ये वृषभस्थिते चन्द्रे मिथुनस्थिते देवगुरौ मीनस्थिते शनेषु शेषेषु गृहेषु यथा यथास्थानानि तत्सु शोभननामयोगे भद्रानामकरणे एवं गणविशेषणविशिष्टायां शुभतिथौ तिथेश्चर्यमाप्नोति वारादायुष्यवर्धनं नक्षत्राधरते पापं योगाद्रोगनिवारणं चरणात् कार्यसिद्धिञ्च पञ्चाङ्गफलमुत्तमम् इत्येतानि स्मरन् नित्यं गङ्गास्नानफलं लभेत। ಸಮಸ್ತ ಸನಾತನ ಧರ್ಮಾನುಯಾಯಿಗಳಿಗೆ ಶ್ರೀಶಂಕರ ಜಯಂತಿಯ ಶುಭಾಶಯಗಳು. ಶ್ರೀಕೃಷ್ಣಾರ್ಪಣಮಸ್ತು. ಹರಿ ಓಂ. ಸ್ವಸ್ತಿ.